अस्सलामुअलैकुम दोस्तों, मां मौजूदु आहियां गगर फाटक जी पुल जेकी लहे थी घारे जेको रस्तो वञे थो, मां उते मौजूदु आहियां। ऐं रस्ते में ही कोयले जी भठी पई, हे जाड़ा काड़ा तव्हां काठियूं ॾिसंदा हूंदव, ही काठियूं पयूं आहिनि। ऐं हिन जो हिकिड़ो भठो आहे, अचो मां तव्हांखे ॾेखारियां थो। ही काठियूं उन भठे में विझंदा आहिनि ऐं काठियूं जॾहिं कोयलो थी निकिरंदियूं त पोइ वरी उहो कोयलो खपंदो आहे। हाणे उन खां पुछूं था जेके काठियूं विझनि था त कोयलो घणे थो ॾे। हेॾां ही ॾिसो कोयलो पची तयारु थी वियो आहे ऐं हिन भठीअ में हमरा हिकिड़ो मौजूदु आहे। छा हाल आहे? ख़ैर आहे? काठियूं पचण लाइ थो विझे? हा, ही काठियूं सुकल आहिनि। हीअ अंदरि हमरा हिकिड़ो मौजूदु आहे, हथु खणो आहे। नालो छा अथई? नूर मोहम्मद। नूर मोहम्मद आहे हिन अंदरि हिन में काठियूं विझे थो पियो। हींअर काठियूं विझो था, घणा कलाक लॻंदा पचण में, कोयलो थियण में? 3 ॾींहं लॻंदा। घणा मण था काठियूं हिन में विझो? 80 मण। नूर मोहम्मद चए थो त 80 मण हिन में काठियूं अंदरि विझंदा आहियूं ऐं 3 ॾींहं लॻंदा आहिनि। ऐं पोइ कोयलो वज़न त घटिजी वेंदो आहे न उस्ताद? घणा मण थींदो आहे हुन मां? 10-12 मण थी वेंदो आहे। 80 मण मां 10-12 मण बचंदो आहे। हाणे जाॾां काॾां हे जेके भठा आहिनि इन में के ख़ाली आहिनि, के वरी काठियूं पचनि थियूं पयूं। सो हीअ बि हिकिड़ी ॼाण आहे, सोचियोसीं तव्हां सां शेयर कजे ऐं तव्हांखे ॾेखारिजे। ऐं हेॾा हीउ कोयलो पियो आहे, कोयलो पुछूं था घणे मण? कोयलो घणे मण आहे चाचा? कोयलो अच्छा, कोयलो घणे मण था जो? कोयलो अच्छा, हिनखे ख़बर न आहे। होॾां हिकिड़ो दोस्त आहे जेको शायदि मालिक आहे, अलाए मुंशी आहे, पुछूंसि था। आवाज़ छा हाल आहे? ख़ुशि आहियो? तव्हांजो नालो भाउ? बाबू। हा, बाबू। बाबू जी हाँ। अच्छा, ही कोयलो जेको पियो आहे तव्हां घणे मण था जो? कोयलो ये 1400 रुपये मण, रेस की 50 रुपये किलो। ये केरु ज़्यादातर केरु कंपनी वारा खणंदा आहिनि तव्हांखां या? कंपनी वारा बि खणंदा आहिनि, रेस की में बि हलंदो, होटल वारा बि आहे। अच्छा, उहो जेके चांहि वग़ैरह पचाईंदा आहिनि। अच्छा ठीकु आहे। अब आहे 1400 रुपये मण कोयलो। ऐं हिन भठे में जीअं तव्हां सां सवेरे ॻाल्हि कई त 80 मण विझंदा आहिनि ऐं कोयलो थी जेको तक़रीबन 10-12 मण। अच्छा, तव्हां काठियूं वढींदा आहियो झंग मां? पोइ घणे मण हिते तव्हां ॾियो? 150 तव्हांजो नालो छा आहे? अब्दुल सत्तार बलोच। अब्दुल सत्तार बलोच सां तव्हां काठियूं माना करे हिननि खे ॾींदा आहियो? गाॾी ते खणींदा आहियो? कोई साइकिल सामने बीठे है। अच्छा, साइकिल ते? हाँ, साइकिल। पोइ हीअ साइकिल जेकी बीठी आहे हाँ, हिन ते? क्या साइकिल? सही आहे। पोइ घणे मण जो? 150 रुपया। 150 रुपया मण। केतिरा मण करे ईंदा आहियो ॾींहं में? बस असांजी यानी एक चक्कर लगंदो गर्मी का नथा वठी माना सुबुह जो काएं बजे निकिरंदा आहियो? सुबह में सवेरे न कंदा मैंने तकरीबन 6-6:30 में। 6:30 बजे निकिरंदा आहियो, हींअर 10:15 था थियनि। माना 150 रुपया तव्हांजो हींअर अची वियो मज़ूरी। सही सही। पानी के 700 रुपया कोई मंडी में। हा, महिनत आहे हर कंहिंजी। हा दोस्तों, हेॾा काठियूं अचनि थियूं। ही चाचो, तव्हांजो नालो छा चाचा? अब्दुल सत्तार बलोच। अब्दुल सत्तार बलोच काठियूं करे आयो आहे। ऐं ही घणियूं तव्हां काठियूं कयूं हींअर? इहो सामी ते चलियो आहे, इहो मण अने वो तो इहो बि चले पाण मण थियूं माना। ही चाचे जी साइकिल आहे, सुबुह जो 6 बजे वेंदो आहे, 10-10:30 बजे मोटींदो आहे, मण 1.5 काठियूं करे ईंदो आहे ऐं 150 रुपया हिनखे मण जा मिलंदा आहिनि। मतिलबु हीअ पंहिंजी ॾियारी करे थो, गर्मी जी वजह सां वरी ॿीहर नथो चकर हणे, चए थो बसि 10:30 बजे जेको आहे मोटींदो आहियां। सो दोस्तो, हीअ शइ तव्हांखे ॾेखारी, हीअ बि ॼाण तमामु ज़रूरी आहे। हीअ कोयलो पियो आहे ऐं 3 ॾींहं 80 मण काठियुनि खे पचनि ते लॻंदो आहे। महिरबानी।